बचाई बकरा बकरी मुर्गा मुर्गी। ओ चची बचाई हो बकरिया बुढ़ाटिया बचाई हो। ओ चाचा बेचबा मुर्गिया 5 रुपया मुर्गी का 500 देता नहीं आपका 5000 लेबो बेच ले चाचा। नया साल में दारू वारू के दाम आ जाई लाड़ भाव बनले बारो। जबेद भाई मुर्गा मुर्गा लाड़ फेरम पड़ल बारो। चलो हमरे ये खसी बाबे खसी के तारा औकात बा कामर रे काहे से बोलता रह तारा लेखन खोसी कितना खपा देनी। चलो त किन हमर तन खसिया देखतो ही मैं तारा के। चलो तार खोसी हीरा मोती के बकाना की नहीं तारा का बुझाता। चलो तनी देखी तार हीरा मोती के खोसी। चलो तो चल आवा चलो चलो देखाबा चलो। रुको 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 मंगाओ तानी। हां मंगावा ए नहीं सुखारी अपन खसी लेके आओ त खसी। रुका बाबा ले आओ तनी। रुका मंगा ले बानी। ठीक बा लेके आओ जल्दी बाबू। चल तेरा बहन के माथ मारो तेरा बहन से तो दे बाबा दे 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 देखो ये हमार खसी हवे। अच्छा लइका नहीं पोस पास के जवान कहले बनी करे के। इतना लड़का लेखन पोसले बारो खाली हड्डिया लौकता। हड्डी लगता तारा में हड्डी नहीं खे। छोड़ा तन चेक करे हम माल बाकी ना फेन छुआ तारा तोरा के तू मुइबा का। कितना दी हो 15 दवा ले जा। 15 सामने दे कितना देबो 2000 रुपया देम देबो त हम जाता नहीं। ठीक है सर चीज घटा गइल बा। हां तो बहन के टाइम वैसे 2000 देता नहीं तो 25 से 1 रुपया कम ना देती। अच्छा ठीक बोलो दो रखाओ तनी धर ठीक है ले जे ठीक बा। बैटरी ऊपर के जवान कहले बनी करे के जरूर ठीक। हइला पैसा लगिन लो ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक आगे बैठे कोई को खुशी पार्टी तो हमरे से बचियो। ठीक बा चल तनी हां ठीक बा ठीक बा। का भाई रे का चाही खोसिया लेके जाता रहा पचिया के दी। पोछिया नु चाही शाम के दुकान पे आज है दे देम काट के हिलावत ले कहिए भरस्ता। जब ले ना दे तब ले सलकिले हिले ना दे। ताकत का लार में पहले पैसा दे तब जा। ले सर भाई पैसा छोड़ साइकिल सर। अरे काहे खिसिया तरु जान आइम तरह से मिले बेरा 12 बजे राती के आ तारा खातिर नया साल के तोहफा बहुते बड़का किले बनी। हो तू बस आज ही अपना घर के पीछे हम तारा के हैप्पी न्यू ईयर बोले। हाँ और ये पक्का हाँ 12 बजे राती के तू आज बेरा अपना घर के पीछे ठीक बा रखो तनी घोप घोप बेटा चुलबुल है ना आओ बोला पापा चुलबुल का रे एगो हमनी के जमाना रहल बाप के बाप ना बाबूजी कहीं सो बग्गबूरी बाप और बाबूजी में का अंतर बा। बाबूजी कहीं चाहे बाप कहीं। देखत मदन भाई एगो ई सरबा एकरा मौसी फुलना फोरो ये कितना दिन के बाद पप्पो कहलस तू हो नाम ध के कहलस। तो हमरा से लाल पूछ ले बड़ा पैदा तू कहले बड़ा हमरा से पूछ के कहले बड़ा तू ही बतियावा। ये तो जा ना तारा सलाड़े पूछे जाता। ए उ सब बात छोड़ा बता काहे के बोलैल हो। ले है 500 रुपया खोसी के मीट ना बहुत महंगा बा मुर्गा ले लिए। और बहुत लचक बाप बड़ा मार दवा खोसी बेच के कहत मुर्गा के मीट लिया के जितना कहते नहीं उतना ही कह ठीक बा जो बक हम तो जाते बानी। सुन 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 है ना सुन दूगो हमारे का बंटी बबली ले लिए पिए के बहुत मन करता है। बाबू हाँ यही लगले और 3000 रुपया दो ना का करबे 3000 रुपया का ओकरा करबे खातिर एगो रसियन माल मंगा दी। बाप कर सर ले बड़ा ई काम अब बेटा चाहिए रसियन माल भाग भाग यहाँ जल्दी। बाबूजी का मुर्गा तो ले बानी अब दारू लेवे के बा ओकरा बाद होई पार्टी। यस सरवा कोनो गांव के कुत्ता सियार मत भेटाओ ना तो सरवा मुर्गा में हिस्सा लग जाई। अरे कहां चलू हई का ले बड़ी तोरा बाप के गाड़ दिखाई नहीं के तो मुर्गा बा। ए चल हट हट हमरा लगे इतना टाइम होई नहीं के हमर बाप ने द्वार पे इंतजार करतई हट होने हमरा के जाए दे। सुन है ना यार बोल बोल का कहत जल्दी बोल ओने द्वार पे हमर बाप इंतजार करत होई। तो सुन एगो बात कहत हन तोरा से। हाँ, बोल जानत रे हम लगे प्याज बा लहसुन बा मरचा बा मसाला बा बर्तन बा आ संगे संगे दारुओ बा। तब यहाँ गाड़ मरवाइल बारे कि लाड़ चट ना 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 गाड़ मरवाइल बनी आ ना लाड़ चटे। जानत रे एगो चीज बिना पार्टी रुकल बा का बसरते मुर्गा न। ए हटा सामने हमरा मुर्गा पसे नजर प्याज किने का औकात नहीं खे आ मुर्गे खयन सरौ मुर्गा के हमर आड़ी ना खा लो।
सुन एगो बात कहे बा। जोन कहे एक बार दूर से कह बोल का कहता रे अच्छा ठीक बा एगो बात पर गौर कैले हा हमी के पार्टी में दारू बा दारू बा हां सच्चो करे हो रे तो चल हम चल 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 दे मुर्गा भाई लागत है धली हले चल चल ए सुन हाँ, बोल। बोल तोर मुर्गा बाप मंगैले बा घरे खाती आ तोरा के मारी तो ए उनकर लेखन बाप पिटिया के हम कितना जाने के मुंह में मुद देनी अच्छा चल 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 अच्छा तेही बता नया साल के दिन खसी बेच के हमार बाप मुर्गा मंगावता तोर बाप तो बड़ा दोगला चोद बा तुम गाली कह दिया रे हमारा बाप माथा चौदह चाहे भोसरी वाला है हमारे लिए है ना कि तुम्हारे लिए तुम गाली कैसे दिया सरवा तुम गाली कैसे दिया रे अच्छा चल चल भाई गलती हो गई चल और डार के साथे हमार गार फाट गइल बा कहनी सरवा के सन के चले के ना गइल हो सन बैठ के पिया छिलत रह बाप के झाट न छिललो चल ए चल ना रे चल हम ना जान चल। चल झुल्ला के बेटा फूल ना रही तो हम पार्टी में ना रहें काहे रे यही गंदे हमार मुर्गा हम जाता हम ना रहें ए सुन सुन का भइल बा बताई बे अरे बहुते बड़का मैटर बा ई यार का अरे हमार बाप एकरा दुआर पर जाके पाट का देलस वही पदला खातिर एक बाप हमरा बाप के मार के कपार फाड़ देलस दाग सरवा कितना दिन के बात लेके ढूंढत रही चल नया साल में मारपीट ना कर ना रे हम ना हम जाता नहीं ए सुन तोरा दारू पिए का बाकी ना हो पिए के बाप आई दे मुर्गा आ चल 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 चल